श्री आदित्य श्री सूर्य आदित्य हृदय ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपागम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमन मायुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्वाविवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरागणा लोकान् बाधिगभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्धा प्रजापतिः महेन्द्रो धनदा कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवासाध्या अश्विनो मरुतो मनुः वायुर्वहिनी प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्या कः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मदनः शम्भुस्तष्टामार्ताण्डांशुमान् हिरण्यगर्भः शिशिरा तपनो भास्करो रवे अग्निगर्भोदितेः पुत्रा शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुर्सामपारगा घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यावीधिप्लवङ्गमा आतपी मण्डले मृत्यो पिङ्गला सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्ता सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराना मदिवो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्वान्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः पश्चिमे गिरये ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्याश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमोग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानुच्युतेशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोज्ञाय हिमज्ञाय शत्रुज्ञायामितात्मने कृतज्ञज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वने विश्वकर्मणे नमस्तमोभिनिज्ञाय ऋषये लोकसाक्षिणे नाशयत्येष वै भूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष युक्तेषु जागर्ते भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणा वेदाच्च कृतवैश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेश सर्व एष रविप्रभुः येन मापत्सुकृच्छेष कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कच्चिन्नावसीदति राघव पूजयास्वैनमेकाग्रो
देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेश विजयिष्यते अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यदागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रेतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य रुष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महतावधे तस्य द्रुतोऽभवत् अधरवीरवधन्निरीक्ष्य रामं मुदितमना परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्य गतो वचस्त्वरेति इति आदित्यहृदयम्।